संगवारी हो, जैसे कि आप मन ह मोला सवाल करत रहे हो कि मैं ह कुछ दिन पहले जो ये वीडियो अपलोड करे रहों, मोर जोड़ीदार फिल्म जो है ये यूट्यूब में 30 मई के आही ऐसे करके, तो कुछ कुछ जो है संगवारी मन के कमेंट में सवाल रहिस हे कि ये ह 4 मई के अपलोड होही, ऐसे के कहना है उनखर मन के। तो मैं आप मन के जो है डाउट ला क्लियर करे बर आया हूँ संगवारी हो कि मोर जोड़ीदार यूट्यूब में कब अपलोड होही करके। आप मन ला प्रूफ के साथ मैं बताहूँ कि ये फिल्म कब अपलोड होही तेन ला। तो संगवारी हो, अगर हमर यूट्यूब चैनल में नवा हो तो हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब कर दो और सब्सक्राइब करे के बाद जो है बगल वाला बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि हम कुछ भी वीडियो डालन तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिल सके। संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में जानकारी आप मन के बीच में लावत रहत हूँ। तो वही सिलसिला में मैं कुछ दिन पहले जो है मोर जोड़ीदार फिल्म जो है यूट्यूब में 30 मई 2019 के अपलोड होही करके आप मन ला बताए रहे हूँ। तो जो आप मन ह, कुछ कुछ जो है संगवारी मन ह हमला कमेंट करिस हे कि ये 30 मई के नहीं आए, 4 मई के आही ऐसे करके। तो आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये ह जो है 30 मई के ही आही यूट्यूब में, और ये 30 मई 2019 के सुबह से ही आप मन ला देखे बर मिल सकत है यूट्यूब में। और एखर प्रूफ मैं आप मन ला दिखा देना चाहत हूँ कि ये जो है एन माही फिल्म्स के जो है बैनर तले ये फिल्म बने रहिस हे। तो एन माही फिल्म्स के जो है ऑफिशियल फेसबुक अकाउंट है, ओमे ये पोस्ट करे गए है कि ये फिल्म जो है 30 मई के यूट्यूब में अपलोड होही करके। तो आप मन देख सकत हो मोर ये वीडियो में, आप मन ओखर स्क्रीनशॉट ला आप मन ला दिखात हो। ओखर अलावा जो है एन माही फिल्म्स के जो है यूट्यूब चैनल है, ओमे भी अनाउंस करे गए है कि ये फिल्म जो है 30 मई के ही यूट्यूब में अपलोड होही करके। तो संगवारी हो, मैं आप मन के जो है डाउट ला मैं क्लियर कर दे हूँ और मैं आप मन ला कोई भी जो है कन्फ्यूजन में रखना नहीं चाहूँ संगवारी हो। मोर उद्देश्य है कि आप मन ला जो है कोई भी जानकारी दूँ तो सही रूप से दूँ, आप मन के बीच में जो है सही बात ला रख सकूँ, ऐसे करके मोर उद्देश्य है संगवारी हो। तो आप मन ह ये फिल्म ला 30 मई के दिन देख सकत हो यूट्यूब में, और ये सुबह से ही आप मन ला देखे बर मिल सकत है। और ये फिल्म ला आप मन ला देखे बर कुछ नहीं करना है। अभी आप मन ह झटकुन जो है एन माही फिल्म्स के जो है यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर दे रहो संगवारी हो, और सब्सक्राइब करे के बाद जो है बगल वाला बेल आइकन के घंटी दबा दे रहो, ताकि वो 30 मई के जो है यूट्यूब में मोर जोड़ीदार फिल्म ला अपलोड करे, तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिल सके और सबले पहले आप मन देख सको। तो संगवारी हो, आगे भी मैं इसने नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जो है पूरा पल पल के अपडेट आप मन ला देवत रहूँ। तो मोर मितान यूट्यूब चैनल में मया दुलार बनाए रखो संगवारी हो, और आगे भी इसने अपडेट्स आप मन के बीच में लावत रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।